ତମ ମା ଜେଜେମା ତାଙ୍କ ମା ନାଇଁ ଚାନ୍ଦ ଚାନ୍ଦର ପିଣ୍ଡ ଭାଗେभ्यो सुधा नमः छोटियाटे लेप भाग तस्मै सुधा नमः ताପରେ आगोषगोत्राय सोदरता माता पितामही गुंजपदेभ्यः सपिण्ड भागेभ्यो सुधा नमः छोटिया लेप भाग तस्मै सुधा नमः झुली आगोषगोत्राय सोदरता पितामही झुली देभ्यः सपिण्ड भागेभ्यो सुधा नमः लेप भाग तस्मै सुधा नमः क्षेत्र खाऊ खंड पाइए तम मानसिक दादे गोटे एंद ओला खताणी क्रमदेन संमया दासोमदिनं भक्त्वा क्षमस्व परमेश्वरी तो जे गोसी जेजेमा से कपि एतर मा पितृपुरुष जेटा मिसी है ना नाम आओ नागस गोत्राय